राम राम, राधे राधे। सभी से सुनाने जा रहे हैं नाच गीत चुटकुला। कैसे लगे आप सबको कमेंट में लिखना। वीडियो पसंद आए तो लाइक सब्सक्राइब शेयर करना ना भूलना। राधे राधे सभी से। अरे ऐसन घरवा कैसे रहबू बहनी दीदी हो, ऐसन घरवा कैसे रहबू बहनी दीदी हो। सासु मोरी है ऐसन की कैसन बहनी दीदी हो, सासु मोरी है ऐसन की कैसन बहनी दीदी हो। 16 रोटी खाथिन 16 रोटी खाथिन तब कहाँ दुई फूल की बहनी दीदी हो। 16 रोटी खाथिन तब कहाँ दुई फूल की बहनी दीदी हो। ऐसन घरवा कैसे तू रहबू बहनी दीदी हो, ऐसन घरवा कैसे तू रहबू दीदी बहनी हो। ससुर मोरा है ऐसन के कैसन बहनी दीदी हो, ससुर मोरे हैं ऐसन के कैसन बहनी दीदी हो। दिन भर खेत में काम करावे तब कहाँ घर बैठिन दीदी बहनी हो। दिन भर खेत में काम करावे तब कहाँ घर बैठी दीदी बहनी हो। ऐसन घरवा कैसे तू रहबू दीदी बहनी हो, ऐसन घरवा कैसे तू रहबू दीदी बहनी हो। ऐसे घरवा कैसे। अरे जेठ मोरे हैं ऐसन की कैसन दीदी बहनी हो, जेठ मोरे हैं ऐसन की कैसन दीदी बहनी हो। दिन भर लंबा घुघुट कढ़ावे तब कहाँ मुँह देखे दीदी बहनी हो। दिन भर लंबा घुघुट कढ़ावे तब कहाँ मुँह देखले दीदी बहनी हो। ऐसन घरवा कैसे तू रहबू दीदी बहनी हो, ऐसन घरवा कैसे तू रहबू दीदी बहनी हो। ऐसन घरवा कैसे रहबू दीदी बहनी हो।